सिंध जी तारीख़ ते सिलसिले में आउं रुख सिंधी अव्हां सां मुखातिब आहियां। अॼु पाण इन ते ॻाल्हाईंदासीं त सिंध जे मशहूरु लोक दास्तान ससुई ऐं पुनू जो पुनू केरु हुयो। कंहिं बि मुल्क जी तारीख़ में लोक दास्तान, किसा, कहाणियूं, शाइरी, ज़बानी रवायतूं ऐं पहाका वॾी अहमियत रखंदा आहिनि। इन सॼे मवाद खे छंडे छाणे तारीख़ लिखण में मददगार बणायो वेंदो आहे, छाकाणि त अक्सर तारीख़ूं बादशाहनि ऐं हुक्मराननि जा पघारदार दलाल तारीख़दार लिखंदा आहिनि, जिन में अवाम जो पंहिंजे वतन जे तरक़ी ऐं तइमीर में अदा कयल को बि किरदारु नज़र न ईंदो आहे। माज़ीअ में हुक्मराननि जे पघारदार तारीख़दाननि पंहिंजनि किताबनि में बादशाहनि खे परहेज़गार, नेकोकार, उम्मत लाइ ख़ुदा जा मोकिलियल ख़ासि तोहफ़ा क़रार ॾिनो आहे, जॾहिं त दरबारी तारीख़दाननि जे किताबनि में हुक्मराननि जूं हिक ॿिए ख़िलाफ़ इक़्तिदार लाइ जंगियूं, अवामी मिल्कियतुनि जी फुरलुट, मिसकीन माण्हुनि जे नंगनि जी इज़त तार कनि, पंहिंजे ई भाउरनि खे बादशाही बचाइण लाइ क़ैद कनि या साज़िशूं करे ऐं अज़ियतूं ॾेई माराइण खां सवाइ ॿियो को बि काराइतो मवाद मौजूदु नाहे। हिते त हुक्मराननि इक़्तिदार बचाइण लाइ पंहिंजे ई पुटनि खे धारियनि हुक्मराननि वटि गिरवी रखण खां बि न शर्मायो आहे। माज़ीअ जूं तारीख़ूं ख़ानदानी जंगियुनि, हिक ॿिए जे ज़ालुनि खे पंहिंजे हरम में शामिल करणु, हवेली में शामिल करण लाइ साज़िशुनि ऐं मकारियुनि सां भरियूं पियूं आहिनि। माज़ीअ में जेकॾहिं अवाम जी तारीख़ बाबति का पड़ताल करणी आहे त इन्हनि लोक दास्ताननि, किसनि, कहाणियुनि ऐं ज़बानी रवायतुनि ज़रिए अधो गाबरो हाल अहवाल मिली सघे थो। सिंध में अॼु ताईं जेका बि तारीख़ लिखी वई आहे, इहा या त बादशाहनि जे दरबारी लेखकनि जी लिखियल आहे या वरी ॿाहिरां आयल हुक्मराननि जे पाण सां आंदल सनाख़वाननि जे क़सीदनि ते मुश्तमिल आहे। सिंध में लोक दास्ताननि जी कुख में अवाम जी तारीख़ लिकल आहे, जंहिंखे छंडे छाणे लिखणो पवंदो, छाकाणि त लोक दास्ताननि में बि सदियूं गुज़रण बैदि पंहिंजे मुफ़ादनि तहत तब्दीलियूं कयूं वयूं आहिनि। सिंधू माथिरी में कई लोक दास्तान मशहूर आहिनि, जिन में उमरमारी, मूमल राणो, सुहिणी मेहार, लीला चनेसर, सोरठ राय ॾियाच, नूरी जाम तबाची ऐं ॿिया शामिल आहिनि। ही लोक दास्तान रुगो मौजूदा सिंध जा न आहिनि, पर सिंधू माथिरीअ जा लोक किसा आहिनि। इन माथिरी में अॼोको पंजाब, मौजूदा बलोचिस्तान, कच्छ, भुज, काठियावाड़, गुजरात, राजस्थान ऐं ॿिया इलाइक़ा शामिल आहिनि। इन करे इन्हनि मिडी इलाइक़नि में साॻिया लोक दास्तान थोरी घणी हेर फेर सां मौजूदु आहिनि, पर तारीख़ का अणॼाण माण्हू अलॻि अलॻि खितनि में साॻिया दास्तान ॾिसंदे मुंझारे जो शिकार थियनि था ऐं उन्हनि खे अलॻि अलॻि तसवर कनि था। ससुई पुनू जे इश्क वारे दास्तान जो पहिरियों भेरो ज़िक्र समा दौर जे सिंधी शाइर काज़ी कादन 1491 ईस्वी ऐं 1551 ईस्वी जे विच में कयो, जंहिं बैदि शाह करीम बुलड़ी वारो जेको 1536 खां 1623 ईस्वीअ ताईं हुयो, हयात हुयो, हिन इश्किया कहाणीअ जो ज़िक्र पंहिंजी शाइरी करीम जो रिसालो में कयो आहे। शाह करीम बुलड़ी वारो सिंध जे मशहूर शाइर शाह लतीफ़ भिटाई जो ॾाॾो हुयो। शाह लतीफ़ भिटाई पंहिंजे रिसाले में सिंध जे ॿियनि लोक दास्ताननि सां गॾोगॾु हिन किसे खे बि ॻायो आहे। ससुई पुनू। पुनू केच जे हाकिम ॼाम आरीअ जो फर्ज़ंद हुयो। कुझु तारीख़दान आरीअ खे आली बि लिखियो आहे। केच मकरान सिंध जे हुक्मरानीअ हेठि हुयो। हिन इलाइक़े ते सिंधी ॻाल्हाईंदड़ ॼामनि जी हुकूमत हुई।
जॾहिं त ससुई बंभोर जे राजा जी धीउ हुई। रवायतुनि मूजिबि ससुईअ खे पंहिंजे पीउ संदूक में विझी दरिया में लोड़े छॾियो, माना न्याणी ॼमण ते, या हुनजी शादी कंहिं अहिड़े हंध ते थियण ते जिते हुनखे ज्योतिषनि ॿुधायो त बाबा हिनजी शादी फलाणे हंधि थींदी, त उन करे हुननि दरिया में लोड़े छॾियो, जेका बाद में दरिया ते कपिड़ा धोईंदड़ धोबीअ खे हथ आई। कुझु तारीख़ुनि में लिखियलु आहे त ससुईअ जो वालिद ॿांभण नानिया या नायूं ऐं संदसि माउ बुंदर के हुनखे सुतर ऐं सधू बि लिखनि था हुई। जॾहिं त दरिया में उछलण बैदि ससुई हिकु धोबी नाले मोहम्मद, जंहिंखे लाला बि कोठींदा खे हथ अचे थी। धोबी खेसि ताते लिपाए वॾो कयो। ससुई नंढे हूंदे खां ई ख़ूबसूरत हूंदी हुई, हिकु बादशाह जी धीउ हुई। जॾहिं केच मकरान जे शहज़ादे पुन्नुअ खेसि ॾिठो त मथिसि मोहित थी पियो, आशिक़ थी पियो ऐं साण शादी कई। ससुईअ सां शादीअ ते पुन्नुअ जा भाइर सख़्तु नाराज़ हुया, जंहिं सबबु हिननि बंभोर पहुची दोखे सां पुन्नुअ खे अगवा करे केच खणी विया। ससुई पंहिंजे वर खे ॻोल्हण लाइ केच मकरान रवानी थी वई। खेसि पंहिंजे पुन्नुअ खे ॻोल्हण में सख़्तु मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियणो पियो ऐं पंहिंजे प्रिय खे ॻोल्हींदे ॻोल्हींदे हयातीअ जा पसा पूरा कया। बलोचिस्तान जे मौजूदा बलोचिस्तान जे सोन मियाणीअ में पबड़े लक वटि संघर जे सीम में सिंध जे लोक दास्तान ससुई पुन्नु जे हिकु किरदारु ससुईअ जी क़बर आहे। ससुई जे मुड़ुस पुन्नु बाबति इहा ग़लतफ़हमी मौजूदु आहे त हू सिंधी न पर बलोच हुयो, जॾहिं त पुन्नुअ जो वालिद आर्य जो सिंधी बिरादरी या क़बीले जाम सां तालुक़ु हो। लस ॿेले जे केच मकरान जा उन वक़्तु हाकिम जाम हा, छाजे करे उहो इलाइक़ो सिंध जे हाकिमियत हेठि हो, सिंध जे सरहदुनि में शामिल हो। सिंध जो नामियारो मुहक़िक़ ऐं ॿोलीअ जो माहिर ग़ुलाम अली अलाना लिखे थो त पुन्नुअ बाबति ही नुक़्तो गौर तलब आहे त पुन्नुअ जो केच मां वापारनि जे काफ़िले सां अचणु, बंभोर में वापार में साहुरे घर रहण मां ईअं थो लॻे, ईअं थो साबित थिए त पुन्नु तोड़े संदसि ॿाहिरि ऐं ॿिया साथी सभु सिंधी ज़बान या को हुनजो लहजो ॻाल्हाए ऐं सम्झी सघंदा हुआ। इन खिते ताईं सिंधी ज़बान सम्झी ऐं ॻाल्हाई वेंदी हुई, या पुन्नुअ वारा जदगाल क़बीलनि मां हुआ। सिंधी ज़बान जे उन ई फहिलाव ऐं असर मां ई नतीजो निकितो आहे त अॼु बि मकरान जा केतिरा ई क़बीला सिंधी ज़बान ॻाल्हाए ऐं सम्झी सघंदा आहिनि। इहा अलान जी राय। ससुईअ जो पंहिंजो नालो बि ठेठ सिंधी शशि हुयो, जंहिंजो मतिलबु चंड जहिड़ी चिमकंदड़, जॾहिं त पुन्नु बि सिंधी नालो आहे। ॿिन्ही जो सिंधी ॻाल्हाईंदड़ बिरादरियुनि सां तालुक़ु हुयो। पुन्नु जे टिनि भाउरनि जा नाला चुनरी, होती ऐं नोती हुया, जेकी बि निज सिंधी नाला आहिनि। इन ते वारा गौर तलब ॻाल्हि आहे त हुन जा भाइर, उन्हनि जा नाला, संदसि नालो, लसबेले जा ॼाम सां तालुक़ु, लसबेले जा ॼाम सिंधी हुक्मरान हुया, उन वक़्तु लसबेलो सिंध जे हदुनि में हुयो। इहे सभु ॻाल्हियूं गौर तलब आहिनि। हाणे पाण ईंदड़ वीडियो में इन ते ॻाल्हाईंदासीं त ससुई पुन्नु जो लोक दास्तान कहिड़े दौर जो आहे ऐं ससुईअ जो बंभोर किथे आहे, हुन सां हुनजो कहिड़ो तालुक़ु हुयो। हीअ त अहिड़ा मौज़ू आहे, न त थी सघे थो त ॿ टे ॿियूं वीडियोस तयारु थियनि, वीलाग तयारु थियनि। अव्हांखे गुज़ारिश आहे त हीअ ससुई पुन्नु बाबति वीडियो जो सिलसिलो अवल खां आख़िर ते ॿुधंदा, पंहिंजी राय ज़रूरु ॾींदा, जीअं असांजी हौसला अफ़ज़ाई थी सघे। तव्हांजी वॾी वॾी महिरबानी।